अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम सलामी सां आऊं आहियां प्रोग्राम में मेज़बान शगुफ्ता ख़ालिद ऐं हीउ प्रोग्राम अवां जी ख़िदमत में पेश करे रहियो आहे अली अकबर गौर जो मूं सां गॾु स्टूडियो इंजीनियर आहे रईस अहमद ख़ान। मौजूद सामीन इन उम्मीद सां असां मुखातिब आहियूं त अलाह करे जिथे बि मौजूद ख़ुशि हुजो आबाद हुजो ऐं हमेशह क़ाइमु बिल्कुलु अलाह ताला हर कंहिंखे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे ऐं हिन सां माहौल जे बारे में बि असीं ॻाल्हाईंदासीं छो त हीउ माहौलियाती प्रोग्राम आहे। हिन प्रोग्राम जे ज़रिए असां चाहींदा आहियूं त अवां ताईं उहा मालूमात पहुचाइजे जेका माहौल सां मुतलिक़ हुजे, माहौल सां रिलेटेड हुजे, छो त माहौल जेको आहे उहो असांखे शायदि इन ॻाल्हि जो अंदाज़ो ई कोन्हे त केतिरे क़दुरु माहौल जी आलूदगी जेका आहे वधी रही आहे, माहौल में आलूदगी हद खां वधीक वधी रही आहे ऐं इन करे असांखे केतिरियुनि परेशानियुनि खे मुंहुं ॾियणो पवे पियो। ऐं तव्हां ॾिठो हूंदो आउं अक्सर पंहिंजे प्रोग्रामनि में अर्ज़ु कंदी आहियां त मुख़्तलिफ़ सेमिनार्स आहिनि ऐं मुख़्तलिफ़ जेके आहिनि से फंक्शन थी रहिया आहिनि, मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके आहिनि से हिफ़ाज़ती उपाउ जेके आहिनि वठिजी रहिया आहिनि त जीअं कहिड़े नमूने जेको आहे सो माहौलियाती आलूदगी ते क़ाबू पाइजे। ऐं तव्हां इहो बि ॾिठो हूंदो त माहौलियाती आलूदगी जेका आहे इहा असांजी पंहिंजी बि पैदा कयल आहे। जेके असां पंहिंजे लाइ सहूलियतूं कयूं आहिनि, जेके असां पंहिंजे लाइ तरीक़ा मुंतख़ब कया आहिनि, लेकिन उन जो जेको असरु आहे उहो असांजे अची रहियो आहे। तव्हां ॾिठो हूंदो त असां जेके फैक्ट्रियूं आहिनि उन्हनि जा जेके धुआ आहिनि या जेके कठ आहिनि सिरनि जा उन्हनि जो जेको धुओं आहे ऐं इन खां अलावा सभिनी खां जेका हानिकार दिलि ॾुखाईंदड़ ॻाल्हि आहे उहा आहे वणनि जो वढिजणु। वणनि जो वढिजणु जेको आहे सो आउं सम्झां थी हिन खां वधीक ॿी का बि ॻाल्हि कोन्हे जंहिंसां इंसान जी दिलि न ॾुखे। इहा ॻाल्हि आहे ऐं अक्सर मुंहिंजे महिरबानी ख़तनि में बि तहरीरुनि में बि इहो ई साॻियो जेको आहे सो इज़हार कयो आहे त ख़ुदा रा जेको वणनि जी वाटी आहे इनखे बंदि कयो वञे। कुझु साल पहिरीं बिल्कुलु ईअं न हो पर वणनि जे वढिजण सां माहौल जेको आहे सो वधीक ख़राबु थी रहियो आहे। मूंखे बि अंदाज़ो आहे, अव्हांखे बि अंदाज़ो आहे ऐं असांखे अञा बि वक़्तु आहे त असां कुझु पंहिंजे ईंदड़ नसुलनि जे लाइ सुजाॻी पैदा कयूं त हू अहिड़े परेशानियुनि ऐं माहौल जी अहिड़ी जेका गंदगी आहे उनखे मुंहुं ॾेई सघनि। सो असीं कोशिशि कयूं वधि खां वधि वणनि पोखण जी ऐं इहो ॻाल्हि ॿोल जो इहो सिलसिलो जेको आहे सो जारी रहंदो। हिकिड़ी रिपोर्ट आहे मुमताज़ अली अब्बासी अवां लाइ कुझु आंदो आहे ऐं चाहियां थी त पहिरीं या त ॿुधो हुन खां पोइ माहौलियाती ख़ुरीज में अवां जेके तहरीरूं लिखियूं आहिनि वणनि जे बारे में उन्हनि खे शामिलु कंदासीं। तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम साई सताबी धरती जे सिलसिले ॿाहिरि माहौलियात में ऐं तव्हांजो पंहिंजो मेज़बान इम्तियाज़ अब्बासी। तव्हांखे ख़बर आहे त असां वटि हर हफ़्ते को न को महिमान हूंदो आहे जेको ॿाहिरि हूंदो आहे माहौलियात। पर अॼु असां वटि हिकिड़ो ॿियो महिमान आहे जंहिंजो नालो आहे फारूक अहमद अब्बासी साहिबु। पाण सिंध यूनिवर्सिटी मां पास आउट आहिनि फ्रेश वाटर डिपार्टमेंट मां। पाण मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में कमु करे चुका आहिनि। पाण एमफिल जा स्टूडेंट आहिनि सिंध यूनिवर्सिटी में। हे पाण मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में कमु करे चुका आहिनि। मुख़्तलिफ़ इंटरनेशनल ऑर्गेनाइज़ेशन आहिनि, IUCN आहे, वर्ल्ड बैंक AAP आहे ऐं उनखां अलावा अमेरिकन सोयाबीन एसोसिएशन जो प्रोजेक्ट में पाण कमु करे चुका आहिनि। हिन महिल BPSYDP जो जेको प्रोग्राम आहे लाइव स्टाक सां उन में पाण कमु करे रहिया आहियूं। फारूक अहमद भाई साहिबु अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? तव्हां सभ खां पहिरियां तव्हां खां इहो सुवालु आहे त तव्हांजो जेको लाइव स्टाक ऐं BPSYDP जो जेको प्रोग्राम आहे कहिड़े मक़सद जे तहत शुरू थियो? लाइव स्टॉक जो जेको डिपार्टमेंट आहे असांजो उहो त शुरू थियो आहे पंहिंजो जॾहिं खां असांजे मुल्क जेको आहे सो आज़ादी हासिलु कई आहे। बाक़ी रही ॻाल्हि त बेनज़ीर भुट्टो शहीद यूथ डेवलपमेंट प्रोग्राम जेको मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जो VN हुयो त इहो सेल्फ एम्प्लॉयमेंट जो प्लेटफॉर्म ओपन कजे त उन तहत जॾहिं लाइव स्टॉक पंहिंजो ट्रेनिंग्स कराइण शुरू कयूं आहिनि BPSYDP तहत उहो 2012 खां थियो आहे। बाक़ी BPSYDP 2008 खां कमु करे पंहिंजो लाइव स्टाक सां गॾु। सही ज़बरदस्त। अच्छा, हिन महिल ताईं जेके तव्हां ट्रेनिंग्स करायो था तव्हां केतिरनि ज़िलनि में ट्रेनिंग्स करायूं हिन महिल ताईं BPSYDP जे थ्रू ऐं जेको तव्हां पंहिंजे हिसाब सां? असां जेको आहे सो लाइव स्टॉक एंड फिशरीज़ डिपार्टमेंट में जेका BPSYDP सां कोलैबोरेशन आहे उन जे तहत असां ट्रेनिंग्स करायूं था। असां तक़रीबन ऑल ओवर प्रोविंस में जेके बि डिस्ट्रिक्ट्स आहिनि उन्हनि में असां ट्रेनिंग्स कराए चुका आहियूं ऐं असांजी ट्रेनिंग्स जो शेड्यूल ईअं हूंदो आहे जो हर इदारे मां मुराद त असांजे हर ज़िले में अंदरि हिकु हैचरी नाले सां हिकु इदारो क़ाइमु हूंदो आहे ऐं पोल्ट्री सेक्शन्स जा हूंदा आहिनि या लाइव स्टॉक जूं पंहिंजो आर्टिफिशियल इंसेमिनेशन जे तहत
त फिशरीज़ सेक्शन में अंदरि जेको आहे सो हैचरीज़ ठहियल हूंदियूं उन्हनि ते बि असां ट्रेनिंग्स कराईंदा आहियूं लोकल कम्यूनिटीज़ खे या उतां जे जेके अनएम्प्लॉइड जेको आहे सो पर्सन्स आहिनि उन्हनि खे ऐं मोबाइल ट्रेनिंग्स बि असां कराईंदा आहियूं ॻोठाणी सतह ते जंहिंमें मुख़्तलिफ़ जेको आहे सो उहो जेके कमर्शियल असांजूं फिशिस आहिनि उन्हनि ते उन्हनि छोकिरनि खे सिखिया ॾिनी वेंदी आहे त कीअं पालजे वग़ैरह। अच्छा, अक्सर थींदो आहे त इदारनि जा जेके मास्टर ट्रेनर्स हूंदा आहिनि उन्हनि जी काफ़ी ज़रूरत हूंदी आहे त उते ट्रेंड हुजनि ऐं उन्हनि जी तव्हांजो जेका फैकल्टी आहे तव्हांजे पंहिंजो BBS YDP वटि उहा फैकल्टी तव्हांजी केतिरी क़ाबिल आहे? असांजी फैकल्टी में तमामु सुठी हिकिड़ी टीम आहे ट्रेनर्स जी जेके फिशरीज़ मास्टर ट्रेनर जी पोस्ट सां जेको आहे सो हुते मोकिलींदा आहिनि ऐं असांजी टीम में जेके बि मतिलबु त शामिल आहिनि शख़्स सही उहे MSc फिशरीज़ आहिनि ऐं कंहिंजी MPhil थियल आहे के MPhil कनि पिया या के वरी जेको आहे सो PhD कनि पिया या तव्हां बि PhD थियल MPhil पिया कयो? जी तो बि MPhil कया। लाइव स्टॉक ऐं फिशरीज़ में इन प्रोग्राम खे लीड केरु पियो करे मतिलबु तव्हांजे हिन में फिशरीज़ डिपार्टमेंट जे हिसाब सां? लाइव स्टॉक एंड फिशरीज़ डिपार्टमेंट में जेके लीड कनि पिया असांजा प्रोजेक्ट डायरेक्टर उहे असांजे सिंध फिशरीज़ जा डायरेक्टर जनरल आहिनि गुलाम मोहम्मद साहब सही ऐं डिप्टी प्रोजेक्ट डायरेक्टर आहिनि ज़ुल्फ़कार अली लाड़िक साहब AD बख्शल चन्ना साहब। सही बख्शल चन्ना साहब बि इनखे जेको आहे सो ॾिसनि पिया हिन प्रोजेक्ट खे मॉनिटरिंग ऑफिसर्स आहिनि असांजा असिस्टेंट डायरेक्टर आहिनि जेके हिननि खे लीड कनि पिया ऐं तमामु सुठी हिननि जे जेको आहे सो हले थो। उहे तमामु घणा माहिर आहिनि साईं जो तमामु घणो नालो आहे पाकिस्तान में सिंध में फिशरीज़ में। फिशरीज़ जे हिसाब सां काफ़ी उन्हनि प्रोजेक्ट हलाया आहिनि ऐं असांजो हीउ प्रोजेक्ट बि तमामु कामयाबी सां अॻिते वधी रहियो आहे ऐं इंशा अल्लाह ताला अॻिते बि कामयाबु थींदो। तक़रीबन 50% मां सम्झां थो त असांखे रेस्पॉन्ड मिली चुको आहे इम्प्लीमेंटेशन जे हवाले सां जेका इंक्रीज़ असांजी थी आहे फॉर्मिंग। सही ज़बरदस्त। इन ते असांजो प्रोग्राम पुॼाणी ते पहुतो साई सतावी धरती जे सिलसिले माहिर माहौलियात जे मेज़बान इम्तियाज़ अब्बासीअ खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़। इम्तियाज़ अली अब्बासी जेका रिपोर्ट ॾिनी उहा तव्हां ॿुधी ऐं मूं बि ॿुधी मूंखे असांजे मैसेज जेके मिली रहिया आहिनि उन्हनि में इहो मूंखे इतलाह रखा ॻोठ आली जुड़े जो खां अब्दुल्ला नाज़ जुड़े जो चए थो त अजीब प्रोग्राम ॿुधां पियो तव्हां असांजा ख़त शामिलु नथा कयो इन करे असां ख़त लिखणु छॾे ॾिनो आहे महिरबानी करे अॼु सुवाल नोट कराईंदा। बिल्कुलु अदा असांजी कोशिशि आहे त को सुठो सुवाल असीं अव्हांखे नोट कराईंदासीं बाक़ी ख़त लिखणु न छॾियो। अवां माहौल जे बारे में जीअं ॿियनि तहरीरूं लिखियूं आहिनि ईअं अवां तहरीर लिखी मोकिलियो इनशा अल्लाह असीं अव्हांजी तहरीर ज़रूरु शामिलु कंदासीं। कॾहिं इतफ़ाक़ थिए थो त ख़तनि जी घणाई जे करे कुझु ख़त रहिजी वञनि था बाक़ी अव्हांखे शामिलु असीं छो न कंदासीं। हीअ ख़त असांखे कुनरी खां चवन कुमार कोहली अनीता चौहान ऐं संगीता पारस लिखियो आहे। हिन लिखियो आहे त थरपारकर उमरकोट ज़िले जी इंतिज़ामिया खे घुरिजे त पाकिस्तान समेत सूबे सिंध में गैर क़ानूनी वणनि जी वाढी त बिल्कुलु ख़तमु कनि ऐं इन करे वधि खां वधि वण पोखण जी जेका मुहिम आहे उहा हलाए शुरू कनि त जीअं माहौल खे पंहिंजे असली हालत में आणे सघिजे। बिल्कुलु चवन कुमार कोहली तव्हांजे ख़त जो ॿियो इक़्तिबास जेको आहे सो शामिलु कयो जेकॾहिं असांजा वास्तेदार जेके आहिनि उहे माहौल खे बहितर करण लाइ वणनि जी वाढी बंदि कंदा त यकीनन इन जो माहौल ते असरु सुठो पवंदो। हीअ ख़त असांखे शहर झोल खां मोहम्मद नसीम हैदरी ऐं फ़क़ीर मोहम्मद हैदरी जो मिलियो आहे। हिन लिखियो आहे त अव्हां असांजा SMS ऐं तहरीरूं शामिलु नथा कयो ऐं ख़ुदा रहम कयो मूंखे तमामु घणो ॾुखु थींदो आहे त अव्हां मूंखे नथा शामिलु कयो। त तव्हां ॻाल्हि त कुझु बि कोन्हे लिखी सिर्फ़ु शामिलु थियण जो लिखियो आहे मोहम्मद नसीम हैदरी असां अव्हांखे शामिलु कयो अव्हां ख़त लिखियो तव्हांजी महिरबानी। सिलसिलो माहौलियात मुतलिक़ आहे ऐं चाहींदी आहियां त हिन में सिर्फ़ु माहौलियाती तहरीरुनि खे शामिलु कजे ऐं ॿियनि बाक़ी नाला वठण जे लाइ मां बार बार चवंदी आहियां त मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स असांजा सुबुह खां वठी राति ताईं हलनि था तव्हां उन्हनि में पंहिंजा नाला लिखी सघो था। हीअ बि अव्हांजे नालनि सां ई तरतीब ॾींदी आहियां पर उन्हनि जे लाइ असां वटि घणी मतिलबु अहमियत हूंदी आहे जेके तहरीरूं सुठियूं ऐं मुयसरु लिखी मोकिलियनि त माहौलियाती सिलसिले जे लाइ इहा ख़ासि असांखे ताक़ीद कई वई आहे त माहौलियात सां मुतलिक़ जेके तहरीरूं आहिनि उन्हनि खे शामिलु कयो। ॻोठ रसूलपुर ठरी मीरवा ज़िले ख़ैरपुर खां वफ़ा हुसैन अली शरबलोच बि तमामु जेके आहिनि सुठियूं ॻाल्हियूं लिखियूं आहिनि। हिन लिखियो आहे त जीअं त वणनि टिणनि जी फुला जी महक गुलनि जूं गुलज़ारियूं
धरती की खुशबू सॼी इंसान ज़ात लाइ जीअण जो दर्स सुख शांति सलामती रहण कहण जो हिकु नुमाया सबूत आहे। वण टिण बूटा रब साईं जी वहदानियत जो पल पल जलवो पसाइनि था, पाण उस बर्दाश्त कनि था ऐं असांखे थधी इच्छाव ॾियनि था। हिननि बि साॻी ॻाल्हि लिखी आहे त कामोरा जेके आहिनि से रोडनि रस्तनि ते जेके बि वण टिण बूटा हुजनि था उहे भुॻड़नि जी मुठ खपाए पंहिंजो पेट भरनि था, इंसान ऐं साह वारनि जो सुख चैन फिटाइनि था। अॻे ज़माने में जॾहिं नंढा हूंदा हुआसीं जेॾा नज़र फेराइबी हुई सावक ई सावक नज़र ईंदी हुई, हींअर रोड रस्ता जेके आहिनि बिल्कुलु असांखे वीरान नज़र ईंदा आहिनि, बुट लॻी पई हूंदी आहे। रब साईं सभिनी खे साञाए हिदायत अता फ़रमाए अदा। बिल्कुलु असांजी इहा ई दुआ आहे त अलाह साईं सभिनी खे साञाए ॾे, हिदायत ॾे त हू इहो कमु जेको आहे सो बंदि कनि ऐं पंहिंजे माहौल खे पंहिंजी धरतीअ जी हिन सूंहं खे ईअं न उजाड़नि। हीअ ख़त असांखे गुड अकरी शरीफ़ खां उदास मोहम्मद आलम शहर बलोच मंसूर आलम शहर बलोच जो मिलियो आहे। हिननि बि साॻी ॻाल्हि लिखी आहे त वण जेके आहिनि हिननि जे वढिजण जे करे माहौल तमामु ख़राबु थिए थो। हिननि हिकिड़ी ॻाल्हि लिखी आहे त असां उन हिकिड़ो दोस्त असांजो आहे, उन्हनि जो हिकिड़ो 10 सालनि जो ॿार बि हुते वेठो हुयो, आउं बि हुते वेठो हुअसि। उन चयो त को हिकिड़ो माण्हू आयो, उन्हनि अची चयो त असां हीअ जेके वण आहिनि इहे वठींदासीं, खपायूं था, हिन मां खे फ़ाइदो मिलंदो। त उन दोस्त मुंहिंजे जो हिकिड़ो नंढो ॿार 10 सालनि जो छोकिरो वेठो हो, उन चयो त बाबा आउं रेडियो ॿुधंदो आहियां, उन ते जेको आहे सो मना कयो वेंदो आहे त वण वठणु गुनाह आहे, वण न वढियो त पोइ असीं छो वण वठंदा आहियूं। इन करे आउं चाहींदसि त तव्हां हिन माइक्रोफोन वसीले इहो मैसेज सभिनी ताईं पहुचायो त असांजे ॿारनि जे ज़हन ते बि इहा ॻाल्हि जेका आहे सा पवे थी पई त वण जेके आहिनि इहे वढजण सां माहौल केतिरो ख़राबु थींदो। ऐं बिल्कुलु नंढड़े ॿार जी इहा ॻाल्हि मूंखे बि पसंदि आई। अलाह करे त सभिनी जे ज़हन में इहा ॻाल्हि अचे ऐं वणनि वढजण जो इहो सिलसिलो ख़तमु कयो वञे। ऐं हिननि वधीक लिखियो आहे त धुओं गैसूं गंद प्लास्टिक ऐं वणनि जी वाढी, इन करे हिकु ई असांजो पैगाम आहे त वण न कटियो पर वण पोइ। मोहम्मद आलम शहर बलोच जो मैसेज अवां ताईं पहुतो। ऐं दरगाह शाह शकरगंज ज़िले दादूका हाजी मोहम्मद छतल रिंद ऐं नसीर अली रिंद जो ख़त मिलियो आहे। हिननि बि लिखियो आहे त अॼु आउं प्रोग्राम शौक़ सां ॿुधंदो आहियां पर अफ़सोस अवां असांखे शामिलु न कंदा आहियो। सिलसिलो माहौलियाती क्विज़ जेको आहे हिन में आउं इहो अर्ज़ु कंदसि त शाखुनि में अक्सर करे गटरनि जो गंदो पाणी छॾींदा आहिनि ऐं मुअल जानवर बि उछलाए वञनि था, जंहिं करे इहो पाणी जेको आहे सो असीं वापराइण खां कीबाईंदा आहियूं ऐं जंहिं करे जानवर बीमार थींदा आहिनि ऐं किथे मिठो पाणी न हूंदो आहे ऐं आम माण्हू जेके आहिनि उहो बि पीअणु पसंदि न आहिनि कंदा पर मजबूरी हूंदी आहे। अदा असां वास्तेदारनि ताईं हिन माइक्रोफोन वसीले अवां जी इहा ॻाल्हि पहुचाई आहे। अलाह करे उन जे कननि ताईं पहुती हुजे त इनशा ज़रूरु इन ॻाल्हि जो बि असरु थींदो। शहर जुड़े खां इश्तियाक अनवर क़ाइम खानी, हिननि बि सही जवाबु असांखे लिखियो वणनि जे बारे में त वणनि जी जेका वाढी आहे सा बंदि कई वञे। इश्तियाक अनवर वारा तव्हांजी तमामु घणी महिरबानी। मलिक पाड़े फुलरियूं खां आबिद अली मलिक फुलरियूं खां ई अहमद ख़ान मरी बलोच, ऐं इन्हनि बि वणनि जे बारे में लिखियो आहे त वणनि जी जेका वाढी आहे सभु तारा बंदि कई वञे। काठे ॾाढियूं ॻंढो खां जानी जान मोहम्मद बिरहमाणी शाहिद गुल बिरहमाणी पंहिंजे दोस्तनि समेत प्रोग्राम ॿुधंदा आहिनि ऐं लिखनि था त असांखे ख़ुशी थींदी आहे त तव्हां जॾहिं हिन में माहौल जे बारे में ऐं वणनि पोखजण जे बारे में असांखे मशवरा ॾींदा आहियो त इहो पैगाम अव्हांजो असांजी दिलनि में ॾेई वेंदो आहे। महिरबानी अदा। फुलजी विलेज दादू खां दातल खान चन्ना, ज़ीशान अली चन्ना, रिज़वान अहमद चन्ना, हिननि बि असांखे तहरीर लिखी आहे त वण जेके आहिनि उहा हिन काइनात जी सूंहं आहिनि। महिरबानी करे हिन सूंहं खे बर्बादु न कयो बल्कि वधि खां वधि वण पोखे हिन धरतीअ जी सूंहं खे वधायो। उॾेरे लाल स्टेशन खां ग़ुलाम हुसैन खोसो, दिलशाद अली खोसो ऐं इरशाद अली खोसो लिखनि था त पाणी जेको आहे अॼु इहो असांजी मतिलबु पहिरियों जुज़ आहे असांजी ज़िंदगी जो। सो कोशिशि कयो अवां त पाणी जे बारे में बि थोरो ॻाल्हाईंदा कयो था। मूं चयो आहे अर्ज़ु कयो आहे त हीउ प्रोग्राम जेको आहे सो माहौलियात सां आहे। माहौलियात जे बारे में जेकॾहिं अवां लिखंदा त इनशा अव्हांखे बिल्कुलु शामिलु कंदासीं। ॻोठ खमीसो राजड़ खां मोहम्मद इसहाक राजड़ ऐं अकरम अली राजड़ पीर बख़्शी सोलंगी, हिननि सिर्फ़ु एतिरो लिखियो आहे त असांजा अखर ख़राबु आहिनि, दिलि में न कजो, बाक़ी असां प्रोग्राम शौक़ सां ॿुधंदा आहियूं। तव्हां प्रोग्राम शौक़ सां ॿुधो था, तव्हांजी तमामु घणी महिरबानी। अखर कहिड़ा हुजनि बसि तव्हां लिखी मोकिलियो, असीं शामिलु कंदासीं। फुलरियूं खां अहमद खां मरी जी तहरीर जेका आहे त पाणी ज़िंदगी आहे, हर साह वारे जी जिया पिए लाइ पाणी इंतिहाई ज़रूरी आहे। साफ़ पाणी गुर्दनि खे कुदरती तौरु डायलिसिस कंदो आहे। पाणी हूंदो त वण टिण हूंदा ऐं माहौल बहितरु रहंदो। तमामु सुठी ॻाल्हि जेका तव्हां लिखी अहमद ख़ान मरी ऐं मूं शामिलु कई।
ये ख़त ख़ैरपुर नाथन शाह खां राजा बख्शल राही ऐं अरशद अली बिरोही लिखियो आहे। हिननि बि लिखियो आहे त दी वण जेके आहिनि, इहो मैसेज बार बार अवां ॾींदा आहियो अलाह करे त वण जेके आहिनि उहे असां वधि खां वधि पोखियो त जीअं असांजी साई सताबी धरती हर कंहिंखे पसंदि अचे। ऐं शहर जुड़े खां कादिर बख्श भट्टी, शाहजहान अली भट्टी ऐं नौरैन अली भट्टी जो बि साॻियो मैसेज आहे। ॻोठ सॼाणी लाखेर लॻ ख़ैरपुर नाथन शाह खां अली अहमद लाखेर, शोएब अहमद लाखेर, जुनैद अहमद लाखेर लिखनि था त फैक्ट्रियुनि जो धुओं, प्लास्टिक जो थेलियूं, साड़ण गाॾियुनि मां निकिरंदड़ धुओं, गंद किचिरो घिटियुनि रस्तनि ते उछलाइण, गटर मां जेको किनो पाणी बदबूदार सभु माहौल खे ख़राबु कनि था। वण घणे खां घणा पोखणु घुरिजनि। वण धरतीअ जी सूंह आहिनि। वण पोखण सां माहौल बहितर थींदो। वण गर्मीअ खां बचाईंदा आहिनि, थधी हवा बि लॻंदी आहे। ऐं इहो अहसासु बिल्कुलु हर कंहिंखे हूंदो जेको वणनि जे हेठां वेहे थो। अदा मुंहिंजे ख़्याल में त को माण्हू अहिड़ो न हूंदो जेको वणनि जी अहमियत खां इनकार करे। ॻोठ मीर ठारो खान डावच लखपुल जी स्टेशन खां मोहम्मद अयूब डावच, सुमेर अली डावच, उमेर अली डावच, हिननि बि लिखियो आहे त ज़िंदगी जीअं त इंसानी ज़िंदगी खे माहौल साफ़ सुथरो घुरिजे ऐं आलूदगी ऐं आलूदा माहौल इंसान लाइ हानिकार आहे। असांखे मुल्क जी शादाबी ऐं इंसानी जियाबो वणनि सां आहे असांजे मुल्क जो। सो लिखनि था त मुल्क जी सरसब्जी शादाब वणनि में आहे। वण आहिनि त जियाबो आहे, वण न आहिनि त बीमारी आहे। ॻोठ हाजी मोहम्मद याकूब मरी फुलरियूं खां मोहनदास ओड ऐं शामनदास ओड लिखंदा त सॼी दुनिया जे माहिरनि जो चवणु आहे त जंहिं रफ़्तार सां असां प्लास्टिक इस्तेमालु करे रहिया आहियूं, इन सां 2020 ताईं सॼी दुनिया में 12 अरब टन प्लास्टिक जो किचिरो गॾु थी चुको हूंदो ऐं उनखे साफ़ करण में असांखे समय साल लॻी वेंदा। तंहिं लाइ अर्ज़ु त प्लास्टिक जो जेको इस्तेमालु आहे सो घटि कयो। ॻोठ रशीद बगड़ खां उस्ताद गुलज़ार अली शेख ऐं आलियान अली शेख जा 3 ख़त असांखे मिलिया आहिनि। हिननि बि लिखियो आहे त असां वण पोखिया आहिनि, हिन जी सार संभाल कंदा आहियूं। अदा तमामु सुठो कंदा आहियूं, सार संभाल कंदा, आलूदगी ख़तमु थींदी। ऐं मुंहिंजी तरफ़ां तव्हांखे मुबारक ॾेई थी सघां त तव्हां वण पोखिया आहिनि। तव्हांजा ख़त जेके बि मूंखे मिलनि था, हिकिड़ो ख़त रखां थी, इनशाला ईंदड़ हफ़्ते शामिलु कंदसि, तेसि ताईं तव्हांजा ख़त न लिखिजो। ॻोठ सन्याणी लाखेर तलके ख़ैरपुर नाथन शाह खां वफ़ा वज़ीर अहमद लाखेर, ज़मीर अहमद लाखेर ऐं शिराज़ अली लाखेर बि लिखनि था त असां सभिनी ॿुधंदड़ भाउरनि खे इहो पैगाम ॾींदासीं त वण घणे खां घणा लॻायो ऐं माहौल खे पुरसुकून बणायो। ऐं हिननि चयो त अॼु मूं वटि 4 एकड़ ज़मीन आहे। मां ज़मीन जे चौधारी 50 खन टालियुनि ऐं निमुनि जा वण लॻाया आहिनि। ज़मीन ते वेंदो आहियां त वणनि हेठां वेही सुकून महसूसु कंदो आहियां। अलाह तव्हांखे अञा वधीक सुकून अता करे त जीअं तव्हां हिननि वणनि जे हेठां वेहो। ॻोठ गुलसन बिरोही खां वहीद अली बिरोही, कामरान अली बिरोही, सजाद अली बिरोही ऐं हिननि जा दोस्त हमेशह जीअं लिखंदा आहिनि त दी असां हमेशह अव्हांजो प्रोग्राम ॿुधंदा आहियूं। अदा हमेशह तव्हां ॿुधंदा रहियो। अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। तव्हां प्रोग्राम ॿुधो था, ख़त लिखियो, तव्हांजी महिरबानी। ऐं सीनियर रेलवे जमादार आहिनि शहर जाम साहिब जा मोहम्मद यूसुफ ज़रदारी, निज़ाम ख़ान ज़रदारी, अली ॾिनो रिंद ऐं हिननि जो दोस्त आहे वफ़ा गुलशेर शर। हिननि जा बि मूंखे 3 कार्ड मिलिया आहिनि ऐं ज़ाहिर आहे त आउं हिकिड़ो कार्ड शामिलु करे सघंदसि। बाक़ी 2 कार्ड जेके तव्हांजा आहिनि उहे इनशाला पंहिंजे ईंदड़ प्रोग्रामनि में शामिलु कंदासीं। ऐं हिननि बि लिखियो आहे त माहौलियत ऐं गदलाण खां बचण लाइ कहिड़ा उपाउ वठणु घुरिजनि, जीअं त वण ॿूटा जाम पोखजनि। असां बि वण जाम पोखिया आहिनि। ऐं पाणी जे बारे में आउं चाहींदसि त वस वारा जेके आहिनि उहे आरो प्लांट असांजे ॻोठ में लॻाइनि त जीअं मिठो पाणी अचे। पाणी ज़िंदगी आहे, ख़राबु पाणी सिहत जे लाइ हानिकार आहे। बिल्कुलु तव्हां मोहम्मद यूसुफ ज़रदारी सही चयो आहे। अलाह हिननि खे अकुलु ॾींदो त पाण इहे आरो प्लांट बि लॻंदा ऐं अव्हां जी मुश्किल आसान थींदी। ॻोठ मलिक शाह नवाज़ कोटड़ी खां वफ़ा ताज मोहम्मद ख़ासि केली ऐं हाजी ख़ान ख़ासि केली। ऐं हिननि बि लिखियो आहे त ॿेला कंहिं बि मुल्क जी सूंहं माहौलियाती आलूदगीअ खां बचाव बारिश जो वॾो सबबु हुजनि था। बिल्कुलु अदा तव्हां सही ॻाल्हि लिखी। रोशनाबाद खां मेवो ख़ान अलियाणी बि इहो ई लिखे थो त वणनि खे जेको आहे सो हिफ़ाज़त सां उन जी सार संभाल कजे त माहौल ख़ूबसूरत थींदो। ॻोठ मोहम्मद आकिल सोलंगी मेहर खां हाजी ज़ुल्फ़कार अली सोलंगी, आसिफ़ अली सोलंगी बि इहा साॻी ॻाल्हि लिखी आहे त वण वधि खां वधि पोखजनि। ॻोठ गुलाम हुसैन जलालाणी खां नाज़ फ़कीर मोहम्मद जलालाणी, आरज़ू असलम जलालाणी ऐं मुख़्तियार नाज़ जलालाणी। तव्हांजो जेको लाड़काणे वारो ख़त आहे उहो बि हिते अची मिलियो आहे। ऐं हीअ जेको ॿियो ख़त तव्हांजो साई सताबी में तव्हां लिखियो आहे उहो बि अची असांखे मिलियो आहे। त तव्हां लिखियो आहे मूंखे तव्हांजे ख़त में हिकिड़ी ॻाल्हि तमामु घणी पसंदि आई। तव्हां लिखियो त वणनि जी वाढी अगरि 2 साल मुकमल बंदि कई वञे त वणनि जी खोट जो जेको आहे सो कंहिं हद ताईं ख़ात्मो अची वेंदो ऐं असांजी धरती जन्नत कश्मीर लॻंदी ऐं हर पासे सावक ई सावक नज़र ईंदी। बिल्कुलु तव्हां इहा तमामु ज़बरदस्त ॻाल्हि लिखी आहे। इनशाला जेकॾहिं असां इहो अज़्म दिलि में रखंदासीं त ज़रूरु असांजी जेका हीअ धरती आहे सा जन्नत कश्मीर ई नज़र ईंदी।
कोटड़ी रेलवे कॉलोनी खां मोहम्मद खान चांडियो, यूनुस खान चांडियो, खादिम हुसैन सूफ़ी फ़कीर चांडियो इन्हनि लिखियो आहे त अदी तव्हां ॿियनि जा कुणा कढो था, असां कहिड़ो ॾोह कयो आहे त कुणो पंहिंजी मर्ज़ी सां न आहियां कढंदी। मूं बार बार अव्हांखे चयो आहे त कुणो जेको हूंदो आहे उहो असांखे कढाए ॾिनो वेंदो आहे ऐं जेकॾहिं अव्हांजी क़िस्मत में हूंदो त इनशा अव्हांजो कुणो बि ज़रूरु निकिरंदो। बाक़ी तव्हां वणनि जे बारे में तहरीर लिखी आहे त वण असां बि लॻाया आहिनि, थधी छांव आहे ऐं असां उन्हनि वणनि जी हिफ़ाज़त बि कंदा आहियूं। अदा मोहम्मद खान चांडिया, तव्हांजी तमामु घणी महिरबानी। शहर नवाब शाह खां मीर अमान अला बिरोई, हिज़्ब जान बिरोई जो ख़त मिलियो आहे। हिन लिखियो आहे त अॼु हिन प्रोग्राम में असांखे वॾी ॼाण मिलंदी आहे, मगर अफ़सोस जो 2 हफ़्तनि खां असांजे ख़तनि खे शामिल नथा कयो। अदा बिल्कुलु ख़त इलाही हूंदा आहिनि, ऐं कोशिशि कंदी आहियां त सभिनी खे वारो ॾिजे, पर जेकॾहिं को ख़त रहिजी थो वञे त आउं ॿिए हफ़्ते शामिल कंदी आहियां, पर असीं ईअं ख़तनि खे छॾे न आहियूं ॾींदा। अॼु मुंहिंजो ख़त शामिल थियो, तव्हां ख़त लिखियो, तव्हांजी महिरबानी। माहौल मुतलिक़ 2 ख़त असांखे ॻोठ ढालू ख़ासि केली खां, नबी बख़्श ख़ासि केली, मोहम्मद रहीम पप्पू ख़ासि केली, अब्दुल मालिक ख़ासि केली, अब्दुल कादिर ख़ासि केली जा मिलिया आहिनि। ऐं हिन खां अलावा ही असांखे गोलाड़जी खां ग़ुलाम रसूल नोहाणी ऐं इरफान अली नोहाणी जो ख़त मिलियो आहे। हिननि हिकु साॻी ॻाल्हि लिखी आहे त असां अॼु माहौल असांजे हथ में आहे त असां हिनखे केतिरो ख़ूबसूरत बणायूं। असां वणनि खे जेको आहे त पोखण बजाए वढे रहिया आहियूं, असांखे घुरिजे त वधि खां वधि वण पोखियूं। बिल्कुलु तव्हां सही लिखियो आहे, तव्हांजो मैसेज बि मूं माइक्रोफोन वसीले पहुचायो आहे सभिनी ताईं। ख़ूबसूरत तहरीर ॻोठ बिलू पवार खां मोहम्मद यूसुफ पवार, मुनीर अहमद पवार, सरीर अहमद पवार जी लिखनि था त अॼुकल्ह माहौलियाती आलूदगी हिकु आलमी मसइलो बणिजी चुकी आहे। हर मुल्क हिन मसइले खे हल करण लाइ तमामु घणियूं कोशिशूं वठी रहियो आहे। असांजे मुल्क में माहौलियाती आलूदगी ख़तमु करण लाइ कंहिं उपाउ वरिता पिया वञनि। इहो असां सभिनी जो गॾियल फ़र्ज़ु आहे त असां पंहिंजो माहौल साफ़ सुथिरो रखूं, वधि खां वधि वण पोखियूं। घरनि, फैक्ट्रियुनि, कारखाननि जो जेको किनो गंदो पाणी वाहन केनालनि में न छॾणु घुरिजे। बिल्कुलु मोहम्मद यूसुफ पवार दा, तव्हां सही ॻाल्हि लिखी ऐं हिन मैसेज बि असां सभिनी ताईं पहुचायो। ख़त अञा बि आहे, हिकिड़ो गीत था ॿुधो ऐं थोरी साई वठंदसि, हुन खां पोइ जेकॾहिं कोशिशि कंदसि ख़त सभु शामिल न थी सघंदा रहिजी विया त इनशा ईंदड़ हफ़्ते शामिल कंदासीं। जातो
तहरीर लिखी आहे। हिन लिखियो आहे त वणनि जो तादादु किरोड़ आहे, जेकॾहिं अगरि करिणो आहे त वण पोखजनि ऐं उनजी सार संभाल कजे। जेकॾहिं मेवे जी खोट हुजे नथा चाहियो त थिए त महिरबानी करे फ्रूटनि जा वण जेके आहिनि उन्हनि खे इस्तेमालु कयो। फ्रूट असां पंहिंजी ज़ात ते इस्तेमालु कयूं ऐं दोस्तनि खे ॾियूं ऐं हिनजी सार संभाल करियूं त जीअं इहे जेके वण आहिनि असांजे मुल्क में इलाही तादाद में थी सघनि। ऐं असांखे तहरीर कोट नवाब खां मोहम्मद उस्मान बुख्ती ऐं जान मोहम्मद कपरी जी बि मिली आहे त तव्हां जे वण जे बारे में लिखियो आहे। जेकॾहिं माहौल जे बारे में लिखी मोकिलींदा त आउं अव्हांजी तहरीर खे बिल्कुलु शामिलु कंदसि। ऐं तव्हां वणनि जे बारे में लिखियो आहे त वणनि जे बारे में ऐं इहे तहरीरूं ॿेड़ी बि शामिलु करे चुकी आहियां। अव्हां जेको लिखियो आहे त हवा खे साफ़ कंदड़ माहौल दोस्त टायर थिया आहिनि या त अख़बारी कटिंग मोकिली आहे, पंहिंजे हथ सां पंहिंजी तहरीर ॾियारे मोकिलियो। हैदरी महले टंडे लयार खां बशीर गुल सुमरो सिकंदर अली सुमरो पंहिंजे दोस्तनि समेत लिखनि था त अॻे त वण जेके आहिनि वॾनि शहरनि में आलूदगी यानी गाॾियुनि जे धुएं जो आज़ार हूंदो हो, पर हाणे त असांजे नंढनि शहरनि में बि इहो आज़ार काहे पियो आहे ऐं जंहिंजा कसूरवार असीं पाण ई आहियूं। रुॻो थोरो एहतियात करियो त घणनि बीमारियुनि खां बची सघूं था ऐं वण पोखण जो पाण में रवाज विझो त वधीक सुठो थींदो। बिल्कुलु दादा तव्हां सही ॻाल्हि जी तव्हां ख़त लिखियो, तव्हांजी महिरबानी। शाद कॉलोनी कंबर खां एजाज़ हुसैन गोपांग अल्ताफ़ एजाज़ हुसैन गुल इन लिखियो आहे त वधि खां वधि वण पोखियो। वणनि पोखण सां जेको आहे सो माहौल त ख़ुशगवार थींदो पर सदका जारिया बि आहे। कराची पिपरी खां मुश्ताक जतोई लिखे त वण जेके आहिनि से जेकॾहिं पोखिबो त इहो बि असांजी नेकियुनि में हिकिड़ो इज़ाफ़ो थींदो। वण वधि खां वधि पोखियो जीअं माहौल ख़ूबसूरत थिए। बिल्कुलु तव्हां सही चयो आहे। वण वधि खां वधि पोखियो, हिकिड़ो अहद कयो त इनशा असांजी धरती जेका आहे साई सतह बि असांखे नज़र ईंदी। सुवाल अव्हांखे नोट थी करायां। सुवाल इहो आहे त पाकिस्तान ख़ासि तौर ते सिंध जो उहो कहिड़ो शहर आहे जिथे किचिरो उछलणु जेको आहे आम तरह सां जुर्म करार ॾिनो वियो आहे जंहिंसां माहौल ख़राबु थिए थो। पाकिस्तान ख़ासि तौर ते सिंध सूबे में उहो कहिड़ो शहर आहे जिथे किचिरो उछलण सां गंद उछलण सां जेको आहे सो हाणे हुनखे कानून इन बारे में ठाहियो वियो आहे त उन ते जुर्मानो थींदो। बहरहाल इहो सुवाल आहे त हिन जो जवाबु लिखो। जेके तहरीरूं रहिजी वियूं आहिनि इनशा ईंदड़ हफ़्ते शामिलु कंदसि। कोशिशि जे बावजूदि मां नथी शामिलु करे सघां, इन लाइ माज़रत। प्रोग्राम तव्हां ॿुधो था, सभिनी जी तमामु घणी महिरबानी। शगुफ्ता ख़ालिक खे ॾींदा ईंदड़ हफ़्ते ताईं इजाज़त। ठीकु 11 वॻे मां रेडियो पाकिस्तान तां ख़बरूं थी सघां।